अति दुख से हमने बोले खोजती जोनटो हमने के कोकराझार में घटना अन्यथा हदक हम आदिवासी छात्र होता और आदिवासी राइज चुपचाप नहीं बैठी। जोहार, नमस्कार। आज हमने हदक हम आदिवासी छात्र होता आशा उदलगुड़ी जिला कमेटी आज हमने उदलगुड़ी जिला आयुक्त महोदय के कार्यालय में उपस्थित हो ही हमने যোৱা যিটো আশা কেন্দ্ৰীয় সমিতি के কাৰ্যনিৰ্বাহক সভা में সিদ্ধান্ত গ্ৰহণ कर रहे हैं। आशा केंद्रीय समिति के सम्मानीय सभापति गडविन हेम्ब्रम डांगोरिया और अमरज्योति सोरेन डांगोरिया के निर्देश मर्म में आज हमने डीसी कार्यालय में उपस्थित होली और एक ठो मेमोरेंडम, स्मारक पत्र डीसी महोदय के जरिए हमने मुख्यमंत्री के प्रेरण कर ली, 5 दफिया एक ठो स्मारक पत्र। और ये स्मारक पत्र में हमने दाबी गिला लिखी हमने के जोन ठो मुख्यमंत्री हेमंत बिश्व शर्मा हमने के प्रतिश्रुति प्रदान कर रहे, जोनटा की अनुसूचीकरण, जनजातिकरण प्रदान करे के, वो एमएलए इलेक्शन के, विधानसभा इलेक्शन के आगे आगे यदि हमने के जनजातिकरण के मर्यादा प्रदान करे के लगी और बागान के सात श्रमिक के जोन माटी पट्टा प्रदान करे के बात बोल है, ওটা हमने अपार असम में 9 तारीख से स्टार्ट होने वाला देखे पाती। किंतु हमने जो बीटीसी में आए आदिवासी मान, बीटीसी में है जो सात श्रमिक मान, वो मांग के कैंसिल दे हमने के ए निर्वाचन कर आगे आगे हमने के ई माटी पट्टा हमने के हाथ में लगी और हमने के बागान के सात श्रमिक के जोन दरमा है, 550 टका तक ले निर्वाचन के पूर्व पूर्व हमने के अति शीघ्र आदाय करे के हमने दाबी जनाती। और अति दुख से हमने बोले खोजती जोनटो हमने के कोकराझार में घटनाटा संगठित होल, बड़ो और आदिवासी हमने के संताली भाई मान के घर जलाई देला देख गेलक। इतना मर्माहत घटना, इतना दुखजनक घटना हमने देखे पाली। बहुत 20टा 22टा घर जलाई देलक। ओमन के कागज पत्र, स्कूल जाए के छुआ मन के जितना किताब पत्र सब पढ़ाई देलक, पासबुक पढ़ाई दिलेन, सब खत्म हो गेलक। ओमन के जराजीर्ण अवस्था हो के এখন আহেন। हमनी के কিছুদিন পূর্বে हमनी के একটা হজাতি দল আশা से जाए रहे, केंद्रीय বিষয়ববীয়া तथा हमनी के जिला से भी বিষয়ববীয়া मान जाए रहे। बहुत दुखजनक वहाँ जराजीर्ण अवस्था में वहाँ हमनी के भाई बहन मान चलाथेन। उमन के पुनर्संस्थापन देके लगी सरकार उचित व्यवस्था उमन के कर देके लगी। अति शीघ्र 50,000 টাকা দিকে हाथ सामरिले नहीं হবে। उमन के घर दूरा जलाई दे है, उमन के अच्छा से घर एक बनाए के व्यवस्था अति शीघ्र हमनी के आसाम सरकार, मुख्यमंत्री तथा हमनी के हाग्रामा महिलारी, ब्रिटिश सरकार अति शीघ्र ओमान दायित्व ग्रहण करके ओमान के घर नতুन से निर्माण करे के लिए दायित्व ग्रहण करे के लगी। और जितना भी हमने के छो मान हाँ स्कूल पढ़ा थे, उमन कर अति शीघ्र व्यवस्था कर देके लगी, जाते उमन अच्छा से और स्कूल जाए पारेन और शिक्षा टा लगे पारবেन। हमने वीडियो फुटेज गेला में हमने देखे पाई रही, जेखान हमने के आदिवासी के घर गेला जलात रहे, उ टाइम में पुलिस वहाँ उपस्थित रहे। हमने यूनिफॉर्म में थाकल पुलिस मन के देखे पाली, किंतु उमन वो घर जलक के नहीं रोकालेन, घर जलक के नहीं रोकालेन और जो निर्दोषी आदमी गेला आदिवासी के खाली गिरफ्तार कर रहे। आज तक उमर के गिरफ्तार करके हमने नहीं देखी। हमने ई है जगह से हमने उमर के दाबी करा थी पुलिस प्रशासन के अति शीघ्र उमन के शिनाख्त करके गिरफ्तार करे के लगी और उचित शास्ति दे के लगी और उ घटना के ऊपर हमने उच्च तदंत होके लगी बोले के दाबी जनाते, सीबीआई तदंत होके लगी बोले के दाबी जनाती और जौन दुखिया है उमर के कठोर से कठोर शास्ति दे के लिए हमने दाबी जनाती। और आदिवासी के ऊपर बार बार ऐसे अत्याचार हमने नहीं सहबई। हमने न्याय বিচারতে যেহেতু हमने गणतांत्रिक देश में आई तो गणतांत्रिक व्यवस्था हिसाब से हमने कर जीवन सरकार है वो व्यवस्था ग्रहण करके लगी, अन्यथा हदक हम आदिवासी छात्र होता और आदिवासी राइज चुपचाप नहीं बैठी, एकर विरुद्ध में आवाज उठे के लिए बाध्य होई। जितना भी हमने कर दाबी है, इलेक्शन कर आगे आगे यदि पूर्ण नहीं হয়, हदक हम आदिवासी छात्र होता आशा हमने नीरव नहीं रहबई। एकर से भी और जंगी आंदोलन करे के लिए हमने बाध्य होबई और जितना भी हमने आदिवासी राइज के एकजुट करके रास्ता में वो लगले बाध्य होई।